या। मेला बुग्गू फर्स्ट आ गे ना बुग्गू। ये राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, पिछले व्लॉग में आप मन देखे हो, है ना, मैं अपन यूट्यूब के 5 साल के जर्नी ला शेयर करे हो। यहाँ पे वुमेंस डे के दिन प्रोग्राम रहिस संगवारी हो, तो मोला बोले रहिस हे कि अपन यूट्यूब के बारे में बताबे ऐसे करके, अपन जर्नी ला शेयर करबे करके, तो मैं वही शेयर करे हो। बहुत डर लगत रहिस हे, आप मन देखे हो वीडियो में, शुरू में थोड़ा सा डरत रहे हो मैं हा, फिर बाद में कॉन्फिडेंस अपने आप आ गे, है ना। तो संगवारी हो, अगर आप मन बोलहू ना, मैं हा तो वहाँ पे टाइमिंग रहिस हे ना कि इतना टाइम में बताना है, अपन जो भी है शेयर करना है, इतना कम टाइम में शेयर करना है करके, तो मैं वो टाइम के हिसाब से शेयर करे हो। लेकिन अगर आप मन बोलहू ना कि हमन ला पूरा अच्छे से जानना है यूट्यूब के जर्नी ला, कैसे कैसे करके इतना मतलब हो पाइस हे तेला, तो मैं आप मन के लिए ओकर लिए स्पेशल व्लॉग बना दूँ संगवारी हो। आप मन कमेंट करहू, ठीक है, क्योंकि ये टॉपिक भी बहुत अच्छा है व्लॉग बनाए बर, है ना। आप मन ला भी बहुत झन पूछथो कि दीदी ते तोर, मतलब कुछ आइडिया दे ना यूट्यूब के बारे में करके, तो मैं हा बना सकथो, है ना। तो आप मन कमेंट करहू, ओकर हिसाब से मैं हा बनाहूँ, ठीक है संगवारी हो। तो आज सुबह से मैं व्लॉग ला स्टार्ट कर दे हो। बहुत दिन से मोर व्लॉग नहीं आत रहिस हे, थोड़ा कुछ कारण रहिस हे, ओकर वजह से नहीं डालत रहे हो। यहाँ पे वही हो जाथे संगवारी हो, डेली डेली सेम रूटीन हो जाथे। अब देखो सुबह से यही रूटीन हरे मोर, सुबह के नाश्ता करना और ओकर बाद फिर काम धाम पे लग जाना, है ना। तो मैं सोचूँ कि आज सुबह से ही स्टार्ट कर देता हूँ, जो भी होही देखे जाही आगे व्लॉग में। कुछ अच्छा नहीं, मतलब कुछ अलग होही तो भी देखे जाही, नहीं होही तो भी आप मन तो रात को मैं लाइव आ रहे हो तो कमेंट करे रहे हो कि हमन हा सब व्लॉग ला देखबो, आप डेली व्लॉग डालो ऐसे करके। तो कोशिश करूँ संगवारी हो कि मैं एक दिन दो दिन के गैप में व्लॉग डाल पाऊँ, ठीक है ना। आप मन थोड़ा इंतज़ार करो। यहाँ आए के बाद ना अभी टोटल मोर सिर्फ छः व्लॉग ही गए हे बे, सिर्फ छः व्लॉग। तो अभी कोशिश करूँ कि और ज़्यादा डाल पाऊँ, ठीक है संगवारी हो। तो अभी मोर सुबह के नाश्ता देख सकथो, मौसम्बी मोर पति देव एला काट के गे संगवारी हो, काबर कि वो रोज दो ठो मौसम्बी निकाल के जाथे कि एला खा लेबे करके, और मैं खाओ नहीं, मोला एकदम पता नहीं का टेस्ट अच्छा ही नहीं लगे। लेकिन आज काट के गे हे ना, अगर रात ले मोर ख़त्म नहीं होही ना, तो मैं तोला कभी मोमोज नहीं खिलाऊँ, कभी गुपचुप नहीं खिलाऊँ, ऐसे बोल के गे हे वो हा। तेकर सेती खाए ला पड़त हे बे। और प्रूफ भी रही संगवारी हो कि मैं खाए हूँ करके, व्लॉग में देख ही ली, है ना। हाँ? तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन कंटिन्यू व्लॉग में। आज दिन भर के दिनचर्या ला आप मन ला दिखाऊँ मैं हा, और थोड़ा बहुत और क्लिप है, मैं बाहर गे रहे ओकर, ओला भी यही मैं ऐड करूँ। आजा बग्गू, आजा। कैसे बुला के? बग्गू। अब मेरे पास नहीं आएगा बग्गू, मेरे पास नहीं आएगा रे। बेचारा हा कति कति खुसर गे रहिस हे। मेरा बुक्का बेटा। क्यों मार रहा है बेचारे को? चलो। बुग्गू ले स्कूटी चलाए बर सिखाबो, चलो। आजा मेरे पास, आजा बग्गू, आजा बग्गू। एकदम गरू हो गए यहाँ। टुक्कु, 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 टुक्कु। चुम्मू मत ले मोर भाई। जब देखो पप्पी ले बर आ जाथे। चल खेलेंगे बग्गू। आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। आजा, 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 आजा। ए, चल, जंप करके दिखा दे बग्गू। जंप करके दिखा दे। जंप करके दिखा दे ना, जंप करके। Jump, jump. या। मेरा पास आ गया ना बग्गू। बुग्गू। या। मेला बुग्गू फर्स्ट आगे ना बुग्गू? ये दे, तोर ले पहली तो ये आगे। तोर से पहली आगे। पास चार ठो पैर हे, मोर पास सिर्फ दो ही ठो पैर हे। ना बुग्गू, पहला आगे तू बेटा। बुग्गू फर्स्ट आगे, आजा। संगवारी हो, ये चीज़ ला आप मन कोन कोन खाए हो, कमेंट करके ज़रूर बताहू। ये मिक्स फ्रूट हरे संगवारी हो, ऐसी पैकिंग में ही आथे हा। जेन एरिया में फल फ्रूट ज़्यादा नहीं मिले ना, वो एरिया में ये ऐसे ही खाथे सब पैकिंग वाला ला फौजी मन हा। तो वही हरे संगवारी हो, पतिदेव लेके आए रहिसे, देख सकथो एमा का का हे। चेरी, कलिंदर, सेब, बहुत सारा फल हे संगवारी हो, और टेस्ट भी काफ़ी अच्छा हे खाए के बाद। मतलब फ्रूट जैसे ही नहीं लगत हे, कुछ अलग सा ही टेस्ट आत हे, बहुत अच्छा सा। अभी तक दो ही बनने का है। इसको छोड़ो तो एक बार। एक बार देख लेना। बाजू को हो जा। बुग्गू, आजा बेटा, आ जाओ बुग्गू। आप भी व्लॉग बनाते हो अंकल? आ जाओ, आ जाओ बुग्गू, आ जाओ। या। कहाँ घुस गया बुग्गू? देखो, घुस गया अंदर बेचारा। या देखो, या। संगवारी हो, शाम के टाइम में हूँ, मैं अभी सो के उठे हूँ। एका गाड़ी आए यार, ये देखो, ये शायद बेकरी वाला या सब्जी वाला गाड़ी हरे संगवारी हो। मैं देख के आत हूँ अभी नीचे से। चल बुग्गू, नीचे जाएंगे, चल। तो संगवारी हो, बाहर सब्जी के गाड़ी आ रहिसे, मैं बोले ना कुछ गाड़ी आए करके। ये देखो, इतना सारा सब्जी लेके आए हूँ मैं नीचे से। पालक भाजी, धनिया, खीरा और का ले हूँ, प्याज लिए हूँ। कुछ इतना सब्जी लेके आए हूँ संगवारी हो, है ना। भाजी वगैरह आथे ना तो मैं बिल्कुल ले ही लेथों, काबर कि अच्छा लगथे यहाँ पे भाजी मिले नहीं ना ज़्यादा, ओकर वजह से। थक गया संगवारी हो। बाहर एकदम ठंड लगत रहिसे, मैं ऐसे ही चल दे रहे हूँ टी शर्ट ला पहन के, एकदम कांप गए रहे हूँ, बहुत हवा चलत हे बाहर में सच में, है ना बेटू? एहू गे रहिस मोर पीछू पीछू, लेकिन एहा कतना बेर ऊपर आइस हे पता ही नहीं चलिस मोला। मैं अंदर आए हूँ तो ऊपर में ही रहिस हे। छोटे छोटे लइका मन ला बहुत डराथे संगवारी हो, एहा छोटे लइका मन कन खेला ही नहीं बिल्कुल भी, बहुत डराथे ओमन ला। बच्चा मन खेलत ना भी गार्डन में, ओकरे वजह से ऊपर जल्दी आ गए, है ना रे डरपोक। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ मैं अभी का काम करत हूँ तेला। मोर पति देव फोन करके बहुत डांटिस मोला, आज अगर ते नहीं करबे ना ये काम ला तो सोच लेबे बोले हेबे। तो दिखात हूँ मोला काय करे बर बोले हो तेला, ठीक है, बैक कैमरा से। छिल्ली पड़ी। तो ये देखो संगवारी हो, ओहा 15-20 दिन हो गए एला रखाए, 15-20 दिन पहले से ला के रखे हे काजू बादाम वगैरह, है ना। और ये दे अलसी और एक हरे अंजीर, ये सब ला ला के रखे हे। और मोला रोज बोलथे ओहा कि एला कूट के चार चार टुकड़ा, जैसे एक काजू चार पांच टुकड़ा हो जाए, ऐसे टाइप से, एकदम पीसी पीसी नहीं, थोड़ा कूट के ना रखेल बोले हे, टुकड़ा टुकड़ा करके रखेल बोले हे इतना सारा ला। लेकिन मैं हा करत नहीं रहूँ, लेकिन आज बहुत डांटिस ना, फिर तो आज मोला करेच ला पड़ही, नहीं तो ओकर गुस्सा, सही में गुस्सा आ जही ओला। एकर हमन हा लड्डू बनाबो संगवारी हो, लड्डू बनाबो करके एला पीसना हेबे। एकर लड्डू बहुत मस्त बनथे। अभी एकर दोस्त एक झन बनाए रहिसे ना कुछ दिन पहले, तो दिए रहिसे बे पूरा सब ड्राई फ्रूट ला मस्त कूट के, फिर ओला जैसे हमन गुड़ में बांधथे ना तिल के लड्डू ला, वैसे ओमन ह बांधे रहिसे हे में खजूर में बांधे रहिसे, एकदम एक नंबर टेस्टी बने रहिसे संगवारी हो, बड़े बड़े लड्डू। ओकर फोटो नहीं खींच पाना, दिखाते हो आप मन ला, तो हमन बनाबो तेन दिखाऊँ संगवारी हो, है ना। कइसे बनही तेला पूछ के आए मोर पति देव ह। देखो अलसी, ये दे, ये सब ला डाल के बनाना है। बनही तब दिखाहूँ आप मन ला, बनाते हुए भी वीडियो शेयर करहूँ। तो मैं खुद पहली बार बनात हूँ, है ना। तो चलो एला कूटना स्टार्ट करथों मैं, हाँ, बने रहो आप मन कंटिन्यू व्लॉग में। संगवारी हो, आप मन ला काजू और बादाम दोनों में से का चीज़ अच्छा लगथे खाए में, कमेंट करके बताओ। मोला ना काजू बहुत पसंद है। पहली बादाम पसंद रहिस हे, लेकिन अब काजू ज़्यादा अच्छा लगथे। मोर पति देव का लड्डू बनाए बर कहात, सही में मोला तो ऐसे ही खाए नहीं ठीक लगथे। मैं ओला बोले भी हूँ कि मैं ऐसे ही खा लूँ यार, लड्डू वड्डू नहीं बनाओ करके, लेकिन वो मोला पता है ना, ते कतना खाथस, ऐसे बोलथे। बनाना स्टार्ट करूँ ना जब, उतना टाइम आप लोग दिखाऊँ, ठीक है? ताकि अभी इतना सब ला कूटते हुए दिखाऊँ, तब तो पूरा वीडियो ही लंबा हो जाही। चलो बने रहो अपन व्लॉग में। ये देखो संगवारी हो, एकर कचरा बगरई ला, कितना कचरा करे हे एती रूम में। देखो यहाँ दे, आए मोर काम ला बढ़ा देथे हा। अउ एती देख लो, बॉल खेलथे। दे बॉल, बॉल दे बुग्गू, बॉल दे दे, बॉल दे दे। कइसे देखथे, कइसे देखथस रे, हैं? दे बॉल दे, बॉल दे। ए ले, बॉल ले ले, ले ले, जंप करके ले ले। ओती फेंकहूँ जाही ओती बर। जा ले ले, जा ना आलसी, जा ले ले। उठ, उठ, झाड़ू लगाओ मैं, उठ। उठ बुग्गू, झाड़ू लगाओ, उठ, उठ, उठ। ओ, ये बॉल लाए बर। जा ना, वहीं खेल ना रे, रूम में रे। जा ना रे, कतना कचरा फैलाए हस, हैं? कतना, मारो झाड़ू में चलो। बदमाश कहीं का। दे बॉल दे बुग्गू, बॉल दे। बुग्गू, दे बुग्गू, बॉल दे दे बेटा। आजा, आजा, आ मेरे पास, आजा, आजा। हाय, मोर गोड़ गोड़ पिरा गे संगवारी हो, बहुत टाइम से खेले हंव एकर साथ। अतना भागथे गदबिद गदबिद, एती ओती, गिर तो जाबे रे। ए भगवान, अभी झाड़ू लगात हूँ मैं, हाँ। रोज के मोला तीन बार, चार बार झाड़ू लगाए ल पड़थे, ये कचरा सेट के कारण। एकर खेलई ल देखो संगवारी हो, आधा रात के, हाँ, सूत जाए रहिथन, तब आके उठ के आके बॉल खेले ल धर लेथे। इसने खेलथे, अतना आवाज आथे खटखट खटखट ए बॉल के, नींद ही खुल जाथे। रात कने बॉल ल तेकर सेती छुपा के सोथन अब हमन ह। रात को खेल लेथे ना, फिर छुपा देथन। ए ले। तो संगवारी हो, चलो आज के व्लॉग ला इतना ही रखथन। आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक जरूर कर दू, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। ठीक है संगवारी हो, मिलथन अच्छे से नए व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।